ദേവീ മാഹാത്മ്യം അധ്യായം 7 ചണ്ഡമുണ്ഡവധം. ഋഷിരുവാച ആജ്ഞാപ്താസ്തേ തതോ ദൈത്യാശ്ചണ്ഡമുണ്ഡപുരോഗമാ ചതുരംഗബലോപേതായയുരഭ്യുദ്യതായുധാ ദദൃശുസ്തേ തതോ ദേവീ ഈഷദ്ധാസാം വ്യവസ്ഥിതാം സിംഹസ്യോപരി ശൈലേന്ദ്രാ ശൃംഗേ മഹതി കാഞ്ചനീ ते दृष्ट्वा तां समादातुम् उद्यमं चक्रुरुद्यता आकृष्टचापास्थितरास्तदान्ये तत्समीपगा तदकोपं चकारोच्चै अम्बिका तानरीन् प्रति कोपेन चास्यावदनं मषिवर्णमभूतदा भ्रुकुडीकुटिलात्तस्या ललाटफलकादृतम् काली कराळवदना विनिष्क्रान्तासि पाशिनी विचित्रगड्वाङ्गधरा नरमाला विभूषणा द्विपिचर्मपरिधाना शुष्कमांसादिभैरवा अधिविस्तारवदना जिह्वाललनभीषणा निमग्नारक्तनयना नादापूरितदिङ्मुखा सवेगेनाभिपतिता खादयन्ती महासुरान् सैनी तत्र सुरारीणाम् अपक्षयद तद्बलम् पार्ष्णीग्राहाङ्कुशाग्राही योधगण्डासमन्वितान् समादायैकहस्तेन मुखे चिक्षेपवारणान् तदैव योधं तुरगै रथं सारथिना सह निक्षिप्य वक्त्रे दशने चर्वयन्त्यधिभैरवम् एकं जग्राह केशेषु ग्रीवायामदचापरं पादेनाक्रम्य चैवान्या उरसान्यमबोधयत् तैर्मुक्तानि च शस्त्राणि महस्त्राणि तदासुरे मुखेन जग्राहरुषा दशनैर्मदिदान्यभिः बलिनां तद्बलं सर्वम् असुराणां दुरात्मनां ममर्दापक्षयच्चान्यान् अन्यां च अदाडयत्तदा असिना निहता केचित् गड्वाङ्गताडिता जग्मुर्विनाशमसुरा दन्दाग्राभिहतास्तथा क्षणेन तद्बलं सर्वम् असुराणां निपातितं दृष्ट्वा चण्डोऽभिरुद्राव तां कालीमतिभीषणाम् शरवर्षै महाभीमै भीमाक्षीं तां महासुरा चादयामास चक्रैश्च मुण्डक्षिप्तैः सहस्रशः तानि चक्राण्यनेकानि विशमानानि तन्मुखम् बभूर्यदार्कबिम्बानि सुबहूनि घनोदरम् ततो जहासादिरुषां भीमं भैरवनादीनि काली कराळवक्त्रान्ता दुर्दर्शदशनोज्ज्वला उत्थाय च महासिंहं देवी चण्डमदावता गृहीत्वा चास्य केशेषु शिरस्तेनास्ति नाचिनत् अथ मुण्डोऽभ्यतावत्तां दृष्ट्वा चण्डं निपातितं तमभ्यपादयद्भूमौ सा गड्गापि हतं रुषा हतशेषं ततः सैन्यं दृष्ट्वा चण्डं निपातितं मुण्डं च सुमहावीर्यं दिशो भेजे भयातुरं शिरश्चण्डस्य कालीं च गृहीत्वा मुण्डमेव च प्राह प्रचण्डाट्टहासं मिश्रमभेद्य चण्डिकाम् मया तवात्रोपहृतौ चण्डमुण्डौ महापशु युद्धयज्ञे स्वयं शुम्भं निशुम्भं च हनिष्यसि। ऋषिरुवाच तावानीतौ ततो दृष्ट्वा चण्डमुण्डौ महासुरौ उवाच कालीं कल्याणी ललितं चण्डिकावचा यस्मात् चण्डं च मुण्डं च गृहीत्वा त्वमुपागता चामुण्डेति ततो लोके ख्याता देवी भविष्यसि। श्रीमार्कण्डेय पुराणे
सावर्णिके मन्वन्तरे देवी माहात्म्ये सप्तमः।